जय श्री राम, हर हर महादेव, राधे राधे। और जैसे कि आप सभी जानत बानी जा कि कुछ लोग कहेला, शहर के लोग कहेला कि गांव के जिंदगी में कितना मजा आवेला। तो भैया आज वही टॉपिक पे हम बात करे आइल बानी। और आप सब देख रहल बानी हमार भोजपुरी न्यूज के ब्लॉग्स बा और हमारा गांव के हमारा खेत में के बा, जेकर हम बताइम कि हम गांव वाला के जिंदगी कितना आसान होला। इस शहर वाले लोग के हम बतावल चाहत बानी और अपने भाषा में हम समझाएम आप सबके। हमके अपने भाषा बहुत प्यारा लग रहा बा भाई, तो हम अपने भाषा में और भोजपुरी के पहला ब्लॉग आप सबके सामने भोजपुरी में कोई इंसान ब्लॉग करे तो हमके लगता है कि हम फर्स्ट बार करत बानी और हमके प्यार सपोर्ट दीन जाए कि हमने के अपन भाषा के बहुत आगे ले जाए के बा। और रहल बात हमने गाँव वाला के जिंदगी, तो शहर वाले चचा भैया काका जो भी बाड़ा, हम तो के इतना बता देते हैं कि हम गांव वाला के जिंदगी उतना आसान ना होला हो जितना तू समझत ताड़ा। ये देखा हमरा पीछे का बा खेत और पीछे रहल हमार बोरिंग। भैया अब हम गांव से जो बिलोंग कर रहल बानी, तो कुछ लोग के ऐसा लागत हो कि गांव के ना होला कि जिंदगी बहुत आसान। अरे यार मस्त हवा, खेत में घूमा। भैया उतना आसान नहीं है जिंदगी। भैया अभी हम नहा वहा के अनी है अपना घर से, डब साबुन लगा के अनी है। अब बताओ लोग, प्योर से साबुन लगा के आई, डब से आई, फेस धो के आई, क्या बोल रहे जो फेस वॉश ले। खैर हम तो इस्तेमाल ना करें उतना साबुन के, फिर भी एक बात बताओ तनी कि आज हम डब साबुन से नहा के अनी है और आते होते हमारा एक कीचड़ में हेले के पड़ला। अगर कोनो शहर वाली मैम होके चाहे मैडम होके, लौंडा होके चाहे लौंडिया होके, अगर घर से निकल समय थोड़ा सा पानी अगर शकल पे पड़ जाए ना भैया, तो फिर वापस जाके घर पे नहाए के लागेला और होके लागेला कि हम गांव वालों की जिंदगी इतना आसान बाटे। अभी फसल देखा था, फसल में पानी पटाक पड़ेला भैया 2 दिन पे। जे गांव से बाटे वो बहुत अच्छा तरीका से जानेला और एकरा के शाम के शाम आके हमके 1 घंटा पटावे के पड़ेला, क्योंकि पापा का हमारा आदेश है कि तुमको जब तक रहना है तब तक तुमको खेत में जाना है। तो भैया ये बाप के बात हम गांव वाला लड़का टाल नहीं जा सकत। शहर वाला लड़का के तो हम नहीं कहत, लेकिन हम गांव वाला कबो टाल नहीं जा सकत। हाँ कुछ छुतिया हो जाला ओकर बात हम नहीं मिलावत, लेकिन एक बात बा 99% लड़का बाप के बात ना टालेला, ठीक ना। तो यह बात है हमनी की गांव वाला के जिंदगी हटे और डब साबुन से आके सीधे कीचड़ में कूद जा, कितना मजा आवेला। अभी पता चला कि हम डब साबुन से नहा के आइल बानी और प्योर्स लगा के आइल बानी मुंह में, और माटी पे ले जाके माटी में कुदगुनी है। तो हम गांव वाला के जिंदगी है भैया। शहर वाले तू ना समझ बा लोग, हम गांव वाला के जिंदगी सुकून मिलेला, हर चीज मिलेला, लेकिन जो तू सोचेला नु जितना उतना आसान ना होला। और ओकरा बारे में हम बात नहीं कर चाहत। और आप सबसे जितना हमारे भाई हमारे दर्शक बाड़ा लोग, आप सबसे इतना हम कहम कि हमार आज से ब्लॉग भोजपुरी में रही और हर एक चीज के जहाँ भी हम जाए भोजपुरी में ब्लॉग करम। फर्स्ट आदमी बानी और आप सबके प्यार सपोर्ट चाहिए। कैसे कि कुछ चीज ऐसा बा भोजपुरी लाइन में और हम कुछ लाइन में रहनी है, ओकरा वजह से छोड़ देनी। अपन के चुतियापा पसंद नहीं के भाई। अपन बिंदास जिंदगी जियल चाहेला। गांव के लौंडा आनी केहू के बोली बर्दाश्त ना होला, ठीक। तो वैसा हम नहीं चाहते हैं ये सब, ठीक। और आज के बाद आप लोग हमारे चैनल को सब्सक्राइब करी, शेयर करी, लाइक करी, ठोक दी जितना मन करे भैया। हम एकदम मस्त गाँव की जिंदगी लेके हर एक जिंदगी दिखाए आप सबके भोजपुरी में। ये हमारा मकसद बा कि अपन भोजपुरी भाषा के बहुत ऊपर ले जाके, और बहुत हमारा अच्छा लगी कि अपन भाषा अपन भोजपुरी सिंगर में भी बन खेसारी लाल यादव, पवन सिंह बाड़ा और भोजपुरी भाषा के इतना ऊपर तक पहुंचे, हमको बहुत खुशी होला। और हम भी चाहता नहीं कि यही काम करके हर लोग तो हिंदी में बनावेला और इंग्लिश में बनावेला, भैया हम भोजपुरी बनावे के कोशिश कर रहा बानी। तो आप सब हमारे चैनल के लाइक करी, शेयर करी, हमेशा हमारा आगे बढ़ावे कोशिश करी ताकि हमारा मनोबल बढ़े रहा। आप सबके छोट भाई नीतीश यादव प्रधान। बाय बाय, फिर से मिलते हैं अगला ब्लॉग में।